तो प्यारे भाइयो, अबे ताणी हमार से कविजन साधू संत केगे, आवडीने भावे हरिनाम घेसी, तुझी चिंता त्यासी सर्व आहे. तो से कविजन ये दादीरे नामे पै आपण से नामदान देरेचा, कारण कलियुगेरे माई आपण वाई गामे माई काशीनाथ बाबा आसो घनघोर तपस्या करगो आणि ये भक्तुरो उद्धार करगो। संत महात्मा केगे, देतालाल महाराज को, नुगरा नहीं रहने का बोले सद्गुरु कर लेना। पछे साधु कन संते कनेती आपणेन आचो मार्ग मळछ। वसोज काशीनाथ बाबा ये पावन भूमि पाई तपस्या कीदो। ओ काशीनाथ बाबारो एक भजन गाऊचू, आंगेर विषय सुरुवात करूचू। सद्गुरुनाथ महाराज की, महान तपस्वी काशीनाथ भगवान की, सेवालाल महाराज की, जगदंबे मातोसरी की, देथालाल महाराज की। बाबारी धुनी विघ्नेन टाळी, नामेरी मारू आरोळी ए आडी, नामेरी मारू आरोळी, बाबारी धुनी। वा भाई वा, भाई वा। विघ्नेन ए हे नामेरी मारू आरोळी। नामेरी मारू आरोळी। ए हे हात जोडन करू नमन अग्नीची ज्वाला। धर्मेन तारी पापी माई पाडी वेला। अमर गडेवाळी। वा भाई वा, भाई वा। नामेरी मारू आरोळी। नामेरी मारू आरोळी। ए हे जतवत तारे नामेरी भक्त मारे तुकारी। निर्गुण निराकारी माया कळेनी तारी। माया कोनी कळी। वा भाई वा, भाई वा। ए हे गुरु गोविंद तारे नामेरो कर याडी ध्यान। तारे नामेती माता हम कराय गुणगान। विकारेन बाळेवाळी। वा भाई वा, भाई वा। हो, हो, हो। कारण भजन को बाबारी धुनी विघ्नेन टाळी। कारण काशीनाथ बाबा असो कलियुगेर माई 36 वर्ष तपस्या कीदो अन से भक्तरो उद्धार करन चलगो। कारण तमेन हमेन भक्ती देखेन मळी, भक्ती करेन मळी। साधू संत केगे, काहीतरी करा नव साधन हरीचे। पण आपण जतरा भगवानेरो गजर करिया, ओतरा आपण जीवेरो उद्धार वेजाय, उद्धार। कननी जीवन नाशिवंत, कना चलो जायर भरोसो छेनी। पण जायर आंग ई दादी चलगी, आपण बी जायवाळा छा। ओरे लार लार आपण बी जायवाळा छा। पण काहीतरी नामेरो साधन करन जावा। कारण भजन को, देव जलम दिनो रे आपणेना, करन ओरो भजन बोला रे राम। देव जलम दिनो रे आपणेना, करन ए देव जलम दिनो रे आपणेना, करन ओरो प्रभु जलम दिनो रे आपणेना, करन। वा भाई वा। ए हे सोने सरीकी दिनो जर काया, ओन कती मत गमाये सवाया, घडीकेरो छेनी रे भरोसो। ए देव जलम दिनो रे आपणेना। देव जलम दिनो रे आपणेन। भगवानेरो भक्कम उपकार छ, पण आपणेन उपकार फिरतू आरो कोनी। कनन सोने सरीखी दिनोच रे काया, भिया ओन कती गमायस मत वाया। पच पल घडीरो भरोसो छेनी। जीवन फुगा सरीको छ। कना चलो जाय येर भरोसो छेनी। पण जायेरे आंग काईतरी कर्म आचे करन जावा, कर्म आचे करन जायेरो। करेना हात पग दिनो भिया भक्ती करेना। ई जीवन दिनोच रे भिया काम करेना। आंकी कान दिनो रा सांभळेना। देव जलम दिनो रा आपणेना। ए हे हात पग दिनो भिया काम करेना। ई जीवन दिनोच रे भिया भक्ती करेना। आंकी कान दिनो रा सांभळेना। देव जलम दिनो रा आपणेना। हो, कारण अशे तरारो जीवन छ। कारण हात पग दिनो काम करेन, ई जीवन दिनो भिया, पण आपणेन भक्ती करतू आरो कोनी। देता बाया भक्ती कीदो, काशीनाथ बाबा भक्ती कीदो, सेवादास महाराज भक्ती कीदो, ये जीवनेरो उद्धार करन चलगे, उद्धार करन चलेगे। पच कान दिनो आचो सांभळेन, मुंडो दिनो आचो बोलेन, पण आपणेन बोलतू आरो कोनी, बोलतू आरो कोनी। अतराच कोनी, बडे भागेती जन्म मळो अनमोल। किली कलप भिया ओरे रे हवाला, ओरे बिना खुलेनी केरी ताला। देव जलम दिनो रे आपणेना। ए हे बडे भागेती जन्म मळो अनमोल। किली कलप भिया झरे ओरे हवाला, ओरे बिना खुलेनी केरी ताला। देव जलम दिनो रे आपणेना। आओ हो, कारण अशे तरारो बडे भागेती जन्म मळो छ। साधु संत केगे, बार बार जन्म मळेनी। अरे जीवन क्षणभंगुर छ। पण येरो कना चलो जाय भरोसो छेनी। कारण साधु संत केगे, नामे तरती नामे उद्धरती। पच नामेती काई व्हच? नामे माई आवडी ताकद छ। देवेर नामे मा आवडी शक्ती छ। पण आपणेन कळरो कोनी, कळरो कोनी। कारण हे साधु संत आपणेन उपदेश देगे, कीर्ती रूपेती भिया धन र कमा, वेजाय तार पुण्य जमा। वेजाय तार पुण्य जमा, कीर्ती रूप। हा, हा। वेजाय तारो। ए हे कीर्ती रूपेती भिया धन रे कमा। वा भाई वा, भाई वा। हा, हा। हो, कारण भजन को, कीर्ती रूपेती भिया धन रे कमा, वेजाय तारो पुण्य जमा। पच नाम कीर्ती कमायेर विय तो काईतरी नाम कमावणू लागिय, नामेरो साधन करणू लागिय। पण ये कीर्ती कुण कमागे? साधु संत कीर्ती कमागे। कारण आज वंदूर मंदिर बंधागे। अरे आपण मंदिर तो कोनी, पण नानकी देवळी तरी बंधायची आहे। पण आपण वसो कररेच कोनी। कारण पुण्येरी गठडी तार कामी आयनी। चोरीती काई उतो चोरी जायनी। हे दुनिया मा आचे भिया नाम र कमा। वा भाई वा, भाई वा। ए हे पुण्येरी गठडी तार कामी आयनी। दुनियाम आजे भिया नामर कमाल। वा भाई वा, भाई वा। आहो, करन भजन को, पुणेरी गठडीदार गामी आयनी, चोरीती काई भिया ऊ चोरी जायनी। ए पाप पुण्य खाते माई वच र जमा, वेजाय तार पुण्य जमा। पच पुण्य करेर विय तो काईतरी नाम कमानजो, कीर्ती कमानजो। इदा की आज कीर्ती कमान चलगी, कारण आज ओर फोटो माई मूर्ती छ। पण आपण बी एक दन हानु मूर्ती लागेवाळा छ। पण काहीतरी नामेरो साधन करन जावा, साधन करन। जायेरो। करन साधु संत केगे, कीर्ती रूपेती भिया धन र कमा। आहा हा। ए हे सेतीन वाडी पिसा कमायो, ओरे माई तारे तू मने न समायो। ए सत्संगतेम तारो मन र गमा। वा भाई वा, भाई वा। आहो, करन सेतीन वाडी पिसा कमायो। हा? ओ माई तारे भिया मने न समायो। पच जरा खान बी वेळे माईती वेळ काढन सत्संगते मन गमाल मन। पण आपणेन ऊ छेनी, आपण सत्संगते वेळ गमावानी, भगवानेर नामे वेळ घालानी, अन फालतूच कामेर माई वेळ नाक दाता वेळ। अतराच कोनी, मारो मारो करताणी हित र कमायो। ओ माई तारे तू मने न समायो। पाप पुण्य खाते माई वच र जमा। वा भाई वा, भाई वा। ए हे गुरु गोविंदेर सांभळो र केणो, जीवन छ भिया क्षण भरेरो पामणो। ए हे संजू केरो भजनेम वेळ र गमा। वा भाई वा, भाई वा। आहो हो, करताणु एरे सारू साधन करणु लागच। भगवानेरो चिंतन करणु लाग्य। सेवादास महाराज सरसी कोटा सागरार खोळार माई असो आदिमाया शक्तीर भक्ती किदो। करन ओर पावन भक्ती वेगी। काशीनाथ बाबा भक्ती किदो, ओर पावन भक्ती वेगी। देतालाल महाराज भक्ती किदो, ओर भक्ती पावन वेगी। पण आपण बी भक्ती पावन व्हच, पण आपणेन ओसो भक्ती सदावू लागे, सदावू लागी। करन ओ भगवानेन कोटी कोटी प्रणाम करू ते बापू, ए जगेरो जगत तारू, तू हमारो कर्ता करविता छी। जसो झाडेरो पान हालेनी, वशेतरा तार बिगर हमारो पान हालेनी पान। हालेनी। करन तोन हाक, हम हाक मारेचा हाक। मार रे जा। करन साधु संत केगे, साधु संत उपदेश देगे, मारो आणो वेयनी मंदिरे मारा दयाळू, तू बेटो दाय घरे मारा। मारो आणो वेयनी मंदिरे मारे दयाळू, तू बेटो दाय घरे मारा। ए हे हे मारो आणो वेयनी मंदिरे मारे दयाळू। वा भाई वा, भाई वा। बेटो दाय घरे मारा। भाई वा। बेटो जायगा रे मारा। हो, करेने चालू विषय प हमारो काका ध्रुव परसराम राठोड, एंदुरे सामते 51 रुपयार बहुमान आयो। धन्यवाद, धन्यवाद। करेने भजन को, मारो आणो बेनी मंदिरे मारे दयाळू, तू बेटो जायगा रे मा। करेने ए घरेम पामणो बेटो, पच ज्ञान दृष्टीती ओनर देखो, पच जेरे गळेम तुळशीर माळ रिय, ओनज ज्ञान दृष्टीती देखतू आई। ओनज भगवान कळिय, नितर आपणेन भगवान कळेवाळो। पच एरे सारू साधन करू लागिय, नामेरो चिंतन करू लागिय। अतराच कोनी, बांधे माडी मोटो मकान, मोटो मकान। वान भरे ओमा, वानोर वान, वानोर वान। ऊ तो छेनी तारे चिते मारे दयाळा। बेटो जायगा रे मा। ए मारो आणो बेनी मंदिरे मारे दयाळा। वा भाई वा। बेटो जायगा रे मारा। हो, करेने प्यारे सज्जनो, वेळ भी भक्कम वेगो, 1 वाजेन आवगो, बोलता बोलता वेळ वेगो। अब म मार कार्यक्रमेन आतच विराम लूचू। जय सेवालाल, जय सेवालाल। तारे नामेती दुनिया दोडी आवनी बाप, कपटीर वाचा लेन आयो। बाप जो बदल। वा भाई वा। इम घरेरी वाचा होना। अरे लग 84 बनी भो। आओ हो, हो, सद्गुरुनाथ महाराज की, महान तपस्वी काशीनाथ भगवान की जय।